मामा जी महाराज री प्रस्तुत कर रियो हूँ। और जो मामा जी महाराज को श्रद्धा से मानते हैं, वे लोग मामा जी महाराज की जय जयकार बोले। बोले मामा जी महाराज की जय हो। मोड़ी मोन नो पड़ी। भगवान अधिपति देव बणायोड़ा है मामा जी ने, माता जी ने। अरे, अरे। ने खेतला जी ने। हाँ। ये कलयुग रा स्पेशलिस्ट देवता है। अरे। जीतोड़ो सरपंच मन वे जणा भीतड़ा पटके कि नहीं पटके गोमों में? पटके साहब। तो ये जीतोड़ा सरपंच है, भगवान अधिपति देव बणायोड़ा इन्होंने। अरे, अरे। कलयुग रा पूर्ण देव, स्पेशलिस्ट देवता है मोमा जी, माता जी और भैरू जी महाराज। जय हो। सभी लोग दोनों हाथ उठाए, बोल श्री मोमा धणी की। सभी युवा लोग शब्दों की ओर ध्यान दें। जय हो। जननी जणे तो एड़ा जण। केड़ा? अरे। ए मोमोजी महाराज जड़ा माँ ने कियो के हे माँ, अरे। यदि आपरा कोख थी जन्म दिए, अरे। तो कोई सूरवीर ने जन्म दीजे। दीजे। कोई भगत ने जन्म दीजे। अरे। या फिर दातार ने जन्म दीजे। अरे, अरे। बाकी भीड़ मत करजो। हाँ। हाँ, भीड़ करी तो बस फॉर्म नी भरवा दे। अरे, अरे। ये टाबर कितने के, छह के, घरे जाओ। अरे। इसलिए माँ ने कियो के हे माँ। जय हो। जननी जणे तो एड़ा जण, भक्त दाता के सूर। नहीं तो रे जा बोंझणी रे मतना गमावे नूर। कलयुग रा सूरवीरों देखिया। अरे। कोनो उदी बाल वधियोड़ा। हाँ, तेरे नाम। हाँ। मुंडिया में गुटखा भरियोड़ा, कजावा रा ठेकेदार वे ज्यूं। अरे, अरे। आती आती पैंट पेरियोड़ा जाणे कोई थाकोड़ी बकरी रा पग वे ज्यूं। अरे। वे ठरको दिए बालों धके लावे न पाछा लारे लेगे जाणे कोई भीनोड़ी वांदरी करती वे ज्यूं। जाणे बगाऊ घेटो करता। हाँ। अरे। एड़ा मत जणज्यो। जय हो। भगत ने महादेव जी मळिया। अरे। के ले बेटा, मेरी मौज हो गई, तेरे को अमृत पिलाता हूँ। जय हो। ओ के बापजी, गुटको भरियोड़ो रुपया 20 लागे। अरे। आधो घंटो टेम करो। अरे, अरे। तो भाई। जय हो। दारूड़ियो आदमी महादेव जी भगत हूँ भेटी खाधी कोई भगतों। अरे। महाराज रीहे बळगा। अरे। ए, श्राप दे दूंगा। हाँ। वो के बापजी, गिलास लेन आऊं, ढोळजो मती। अरे, अरे। कदी खेरू करो नी मूंगा भाव रो। जय हो। जननी जणे तो स्यार जण। ए माँ, जय हो। भीड़ मत करजे। अरे। जननी जणे तो स्यार जण। जण। और मत जणजे 46। 46। क्योंकि स्यारो रण में जूझसी, वे स्यार नहीं 46। घणी कोई भीड़ करवाऊं मतलब नहीं है। अरे। पूछियो के बादशाह, कतरा बेटा है आपरे? अरे, अरे। के महादेव जी रा पांच है। पांच। तो के बारे बुलाओ। बुलाओ। बारे बुलाओ। हाँ। के क्यों, अठे तो कठी फौज में? अरे। के ना ना, तीन जणे तो सोरियों की सेंट्रल जेल में। अरे। पछे कियो लारला दो? अरे। के गिरफ्तारी वारंट भाकरो में फरे बेटा, घरे आवे कोनी। अरे, अरे। अरे पांच कठे वे तो हैंग मुआ बराबर। एक ही नहीं। हाँ। अरे। क्योंकि होता पूत कपूत। कपूत। अरे मूंग छाती पे दलता है। दलता है। ये गलत ख्याल है लोगों का, बेटों से नाम नहीं चलता है। ध्रुव प्रहलाद सुदामा ने, अरे। अरे भक्ति में नाम धराया था। धराया था। मीरा के औलाद नहीं, सारे जग में नाम कमाया था। कमाया। मोमोजी महाराज रे दीकरा नी था, लेकिन दुनिया वणों री पूजा करे। करे। आप बड़ा शहर में रेवा वाळा हो। अरे। सर्कल माथे गांधी जी री कठी मूर्तियां देखी वेला। अरे। भीमराव अंबेडकर री मूर्तियां देखी वेला। देखी। और विवेकानंद जी री मूर्तियां देखी वेला। अरे। कदी हॉर्न बजावो? हाँ, हाँ। बीड़ियां फेंको? नहीं फेंको। ते मोमा जी रे पाड़े वेन जाजो, देखो कतरो टाइम निकले। अरे, अरे। जाणे सुमो पलटी खाधी। अरे। क्योंकि तरत बरसो है भाई। खमा। एक बहुत सुंदर बात आप लोगों ने बता रियो हूँ मैं। अरे। कि अपणे मारवाड़ में जो पत्थर री मूर्ति बणावे वणने कोई को कारीगर। अरे। या पढ़िया लिखिया लोग शिल्पकार। अरे। मूर्तिकार। अरे। और गुजरात में, अरे, जो पत्थर री मूर्ति बणावे वणने के घड़वैयो। अरे, अरे। मूर्तियों ने घड़े वणने कोई को? घड़वैयो। घड़वैयो। अरे। ओ पत्थरकार एक पत्थर ने तोड़े ने मूर्ति बणा रियो थो। अरे। तो पत्थर बोलवा लागो के हे घड़वैया, मारे ठाकुर जी नती थावू। नती थावू। मने ठाकुर जी मत बणावजे। अरे। मने महादेव जी मत बणावजे। बणावजे। अरे मने विष्णु भगवान री मूर्ति मत बणावजे। अरे। तो बोल, तुझे क्या बनाऊं? अरे। तो पत्थर कहवा लागो, अरे। के हे घड़वैया, अरे। मारा धड़ धींगोणे, धींगोणे। अने माथा मसोणे, मसोणे। अरे पाळिया थाय ने पूजावूं रे घड़वैया, मारे ठाकुर जी नथी। नथी थावो। सिर पड़े धड़ लड़े। एड़ा मन कोई सूरवीरों री मूर्ति बणावजे, जो मारो सिर पड़ियो रे बाद में वो धड़ लड़े। खमा। हमें तो सिर माथे वे न तो ये कोई है के बाहर लकवा बुओ रो हमें कोम याद कोनी। अरे, अरे। जाणे कोई मोबाइल वाइब्रेट माथे कीधोड़ो। अरे, अरे। हाँ। जय हो। अंधारी हेरी में भाई साहब ऊभा, पूछ्यो, भाई साहब कुण हो? अरे। के शेरू भाई। अरे। अच्छा, शेरू भाई अठे कोई करो? अरे। अटकियोड़ा कीकर ऊभा हो? अरे। के थके कूतरा खारकणा मने बींकणी आवे। अरे, अरे। नोम शेरू भाई। हाँ। बाई रो नोम हणगारी, देवान टीली को नोको उड़ी गियोड़ी नायका री डब्बी वे ज्यूं। अरे, अरे। हणगारी बाई। जय हो। तो मोमाजी महाराज उज्जैनी वीर। अरे। मध्य प्रदेश में धार नगर में मोमाजी रो जन्म हुओ। जय हो। क्यों हुओ? अरे। जो आज विकट स्थिति, हाँ, इस पृथ्वी पर है, जय हो। गौ माता की रक्षा, उस गौ माता की रक्षा के लिए मोमाजी महाराज ने जन्म लियो। क्यों? भगवान री ड्यूटी है कि जब जब भीड़ पड़े भक्तों पर, ज्यों ज्यों भार बढ़े भूमि पर, अरे। आप लेवे अवतार। अवतार। कठी मोमाजी रा रूप में लिए, कठी रामदेव जी रा रूप में लिए, अरे। कठी सूरवीर रा रूप में लिए। जय हो। क्योंकि भगवान रो नियम बणियोड़ो, अरे। कि पृथ्वी पर भार बढ़े तो भगवान ने अवतार लेणो पड़े। लेणो पड़े। जय हो। और जन्म तो ही मोमाजी महाराज धार सूरवीर उज्जैनी वीर मुंडे बोलवा लागा। खमा। के हे माँ, अरे। मैं जन्म लियो गौ माता री रक्षा रे वास्ते। जय हो। बजाए दोनों हाथ उठाकर एक बार ताली से। एड़ा हिंदुस्तान रा इतिहास है, इण राजस्थान रो इतिहास है। जय हो। इण वास्ते दुनिया सैल्यूट करे, नमन करे इण भारत ने। खमा। फेरा खातोड़ा पाबूजी गावों री बार में प्राणों री आहुति लगा दी, लोग उणों री पूजा करे। करे। जय पाबूजी, जय पाबूजी। जय हो। हमें कई आबूजी न बाबूजी न हुआ कोई करे जय जय। हाँ। के फलाण जी गिया, मृत्यु सर्टिफिकेट दो नी सा। अरे, अरे। कदे गिया, ठा ई को पड़ियो नी बेटी रा बाप। अरे, अरे। के सा मारे धोळो बोदियोड़ो न बा जणे बार थारे घर रो ठा पड़ गयो। अरे। अरे जियो तो ऐसे कि मरने के बाद हजारों वर्ष तक लोग आपको याद करें, उसका नाम है मानव जीवन। समझ वगर रू जीवणू। जीवणू। ने जीवो वर्ष हजार। हजार। घणा जणा के मोरे बा के 107 वर रा वेन गिया। गिया। अरे थोरे बा ने ओळखे कुण? कुण? गांव में तो पटवारी नी ओळखे, 3 वर जीवो न बोले। अरे, अरे। समझ वगर रू जीवणू। जीवणू। अरे जीवो वर्ष हजार। हजार। जे समझे ने जीवी सको, अरे। तो जीवो एक डगर। एक पल भर ही क्यों नहीं जिए, अरे। लेकिन मरने से पूर्व ऐसा कोई काम करके मरे, हाँ, कि दुनिया आपको याद करे। मर जाई फुलड़ा ने रे जाई वासना। ये अमर कोई साधुड़ों रा नाम। नाम है। जय हो। उज्जैनी वीर मामाजी महाराज री संपूर्ण गाथा ऑडियो तथा वीडियो कैसेट रे माध्यम सूं मैं गायोड़ी है। पूर्ण रूप सूं मने याद नहीं है, लेकिन दो चार पंक्ति उज्जैनी वीर रो दरबार है, कवि जोरावर सिंह जी राजपुरोहित री लिखियोड़ी वंदना प्रस्तुत कर रियो हूँ। ए जियो मोमाजी जन्म्या। मामाजी के भक्त है, दोनों हाथ उठा ले। चाय माता के भक्त चाय पिए आराम से। जियो भाईड़ा सिमरूं, ए सुंडालो गणपत देव भाईड़ा सिमरो। बोलो मामाजी महाराज की। जियो भाईड़ा सिमरूं, ए सुंडालो गणपत देव बीरा सिमरूं। ए सुंडालो रे गणपत देव। ए रिद्धि सिद्धि रो दाता देवता ओ जियो। अरे भाईड़ा सिमरूं, सुंडालो गणपत देव, भाईड़ा सिमरूं, सुंडालो रे गणपत देव, रिद्धि सिद्धि रो दाता देवता ओ जी हो। पड़िया ओ जी हो। यो मामाजी पड़िया निसोणा माथे घाव, सूरवीर पड़िया। अरे निसोणा रे माथे घाव। ए सती रे माजा रे हेर में बाजिया ओ जियो। अरे मामाजी पड़िया निसोणा रे माथे घाव, मामाजी पड़िया निसोणा माथे घाव। अरे सती से बाजो रे शहर में बाजिया ओ जी हो। ए हो, वाह नवरत्न जी, क्या बात है। क्या बात है, अरे नवरत्न। ए हो। जियो मामाजी बाजिया, जियो मामाजी गलिए, बटोणा मीठा घोळ हेर में गलिए। अरे बटोणा रे मीठा घोळ। हाकर बटोणी हारा हेरी माँ ओ जियो। अरे मामाजी गलिए बटोणा रे मीठा घोळ, मामाजी गलिए बटोणा मीठा घोळ। रे हाकर बटोणी रे हारा हेर माँ ओ जी हो। अरे भाई गाँव में तो सूरा वीरों री बात बांधवा गावो। अरे सूरा वीरों री बात। ए उज्जैनी वीरों री गावो वार्ता ओ जियो। अरे बांधवा गाँव में तो सूरा नरों री बात भाईड़ा गावो। सूरा नरों री बात। अरे उज्जैनी वीरों री गावो वार्ता ओ जी हो। सभी लोग दोनों हाथ उठाए, बोलो उज्जैनी वीर की। अबे जियो मामोजी जन्म तोड़ा, मुंडे बोलिया आप, मामोजी जन्म तोड़ा। अरे मुंडे बोलिया आप। ए गायों रे खातर में गोमो पावियो ओ जियो। अरे मामोजी जन्म तोड़ा मुंडे बोलिया आप, मामोजी जन्म तोड़ा मुंडे बोलिया आप। रे गायों री कारण में गोमो पावियो ओ जी हो। अरे भाईड़ा गाँव में तो सूरा नरों री बात बांधवा गावो। अरे सूरा वीरों री बात। ए उज्जैनी वीरों री गावो वार्ता ओ जियो। अरे भाईड़ा गाँव में सूरा नरों री बात बांधवा गावो। सूरा वीरों री बात। रे उज्जैनी वीरों री रे गावो वार्ता ओ जी हो। एक बार जो हमारी माता बहना विराजमान है, आप लोग भी दोनों हाथ उठाकर एक बार बोल श्री उज्जैनी वीर की। जय हो। अब मामोजी महाराज, जय हो। 5 दिन रा वेग्या, 5 दिन रा केवल। अरे। और बा जननी, जय। बा भाग्यवान। अरे। माँ बतायो कि खमा। मने इण प्रकार सूं टाबर रो चमत्कार हुओ है। अरे। क्योंकि मामोजी महाराज जन्मतो ही आपरी माँ ने केवण लगा कि हे मातेश्वरी, अरे। मैं जो जामो पायो मानव जीवन में, अरे। वो केवल और केवल गौ माता की रक्षा के लिए इस प्राणों को न्यौछावर करना, ये मेरी ड्यूटी है। जय हो। परिवार वाला इण बात ने मानी नहीं। अरे। तब पांचवें दिन उज्जैनी वीर मामोजी महाराज भूरा राठौड़। खमा, खमा, खमा। आपरी भुआ ने परचो दिखावे। खमा। भुआ जी ज्यूं गोड़िया में देखे। अरे। तो मामाजी महाराज रे अंगारों में ज्यूं भादरवा महीना री बीजळी चमकती वे। अरे। और बीजळी री चमक किण प्रकार सूं है, ज्यूं मामाजी महाराज रे आंखों रे मांय, आंखों में बीजळी री चिनगारियों निकलवा लागी। जय हो। और आपरी भुआ जय हो, जय हो। जय हो। यानी कि ये बिल्कुल हमारे आज के मुख्य कलाकार के मुखारविंद से बिल्कुल स्वर लहरियां बहुत सुंदर ढंग से निकल रही है। बिल्कुल अमृत बरस रहा है, बिल्कुल बरस रहा है अमृत इस भजन संध्या में। मैं जोरदार तालियों से स्वागत करना चाहूंगा जोग भारती जी का। एक बार जोरदार तालियों से स्वागत। बिल्कुल बहुत ही सुंदर। जननी जणे तो स्यार जण और मत जणजे 40। देखिए, उज्जैनी वीर मामा धणी रो अवतार भी गौ माता री रक्षा रे वास्ते होयो, तो गौ माता रे नाम रामजोड़ी फेरवी रिया है। आपरी जैड़ी श्रद्धा वे, वणनो मौन राखजो आप। और चेयरमैन साहब, एक सवाल म्हारे दिमाग में आज दिन तक इणो सवाल रो जवाब नी मिलियो। हाईवे माथे ट्रकों रे मांय गोवंश जा रिया है। देवड़ा साहब, ए कठे जाए? कत्लखाने जाए? ए लावे कठूं हो? कठे बाजार में लावे? चोरी करने लावे? तो लावे कठूं? कुण बेचे? कसाई बेचे? मुसलमान बेचे? तो कुण बेचे? हिंदू बेचे? 2-5 हजार लालच वास्ते बेचे। वे बूढ़ी गायां जो दूध देवणो बंद कर दे, उणने बेच देवे। वे बाछड़ा उणने 2-4 हजार लालच में बेच देवे, तो गुनेगार वो कत्लखानो वाळो नी है, गुनेगार वो ट्रकों में ले जावण वाळो नी है। पहलो गुनेगार तो वो है जो 2-4 हजार में लालच में बेच दे। तालियां बजाएं जोरदार, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। अरे चोर ने मती मारो, विने चोर री माँ ने मारो पहला। जो चोर पैदा वेणे ज बंद वी जाए। गौ माता, गौ माता, हिंदू धर्म, हिंदू धर्म, पण बेचे कुण वो तो बताओ। अरे बस, तो गौ माता री रामजोड़ी आवे री है, जेड़ी भी आपरी श्रद्धा वे, ओ पैसो इण मेला रे मांय कठी उपयोग नी आवे। गायों रे, मोरियों रे, सरकलियों रे, कबूतरों रे, जीवा जूण री सेवा में काम आवे। बोले गौ माता की। दोनों हाथ उठाए एक बार जोरदार ताली के साथ। जियो मामा जी, जियो सूरवीर मंगारों, जियो सूरवीर, नैणों सूं बरसे रे अंगारों में, मामा जी नैणा सूं बरसे अंगारों में। अरे आपरी भुआ ने परसो देरावियो। अरे भाईड़ा, अरे गामों में तो सूरा नरों री बात बांधवा गामों। अरे सूरो वीरों री बात, अरे उज्जैनी वीरों री गामों वार्ता ओ जियो। अरे भाईड़ा गामों में सूरो पुरो री बात बांधवा गामों, सूरो नरों री बात, अरे उज्जैनी वीरों री रे गामों वार्ता ओ जी हो। बोलो श्री गौ मात की। हो। जय हो। जोरदार ताली बजाएं सभी लोग, दोनों हाथ उठा के। जियो मामा जी वेग्या, हमें जोध रे जवान सूरवीर वेगा। अबे जोध रे जवान। ए घोड़लो खेलावे माणक चौकी मां। ओ जियो। अरे मामा जी वेग्या, अबे जोध रे जवान मामा जी वेग्या। जवान, अरे घोड़ो खेलावे माणक चौक मां, ओ जी हो। अरे भाईड़ा गामों में तो सूरा नरों री बात बांधवा गावो। अरे सूरो नरों री बात। ए उज्जैनी वीरों री गामों वार्ता, ओ जी हो। अरे भाईड़ा गामों में सूरो नरों री बात बांधवा गावो। सूरो पुरो री बात, ए उज्जैनी वीरों री रे गामों वार्ता, ओ जी हो। बढ़ंता जब बढ़े, बढ़त बढ़त बढ़ जाय। अरे। आपो समायो उज्जैनी वीर, वो भर जोवन रे माहे। जय हो। मोणक चौक पर घोड़लो खिलाय रिया। अरे। और धार नगर सूं कुछ दूरी पर अरे। उज्जैनी वीर मोमाजी महाराज रा सगा बहन परणायोड़ा था। खमा। जिनों री गायों चोर लेन जाता रिया। अरे, अरे। क्योंकि पहला चोरियां ईज वेती गायों का भाइयों। अरे, अरे। और मोमोजी महाराज। खमा। मैसेज मिलिया। अरे। कि आपरी बहन गायों ले गया। अरे। तब मोमोजी महाराज उन चोरों रो पीछो करे। अरे। और मोमोजी महाराज जय हो। सत चढ़ गयो गौ माता रे कारण। अरे, अरे। हमें देखो झोली फरे री है, जको मोटियारों सत चढ़ियो वे तो घरे जाए। हाँ। अने देखियो झोली वालो धके परो आयो तो केड़ी करे ही। अरे, अरे। देखो 15-20 जणा उठिया रहा। अरे। अबे गौ माता रो किन प्रकार सूं रक्षा कर सको? जय हो। अब अरे। मोमोजी महाराज बिन चोरों रो पीछो कर। अरे। और इण प्रकार रो सत चढ़ गयो, अरे। कि आपरा शरीर पर लगभग लगभग 300 घाव लाग गया। अरे। और चोरों ने खत्म कर गायों ले खमा। और आपरो मस्तक हाथ सूं तलवार उतार और बेन ज्यूं बधावा आया तो थाली रे माय वो मस्तक धर दियो। जय हो। सभी लोग दोनों हाथ उठाए, बोल उज्जैनी वीर की। जय हो। जियो भाईड़ा गाऊं मैं सूरा नरों री बात बांधवा। अरे सूरों वीरों री बात। अरे उज्जैनी वीरों री गाऊं वारिता ओ जियो। अरे भाईड़ा गाऊं मैं सूरों नरों री बात बांधवा गाऊं सूरों वीरों री बात। अरे उज्जैनी वीरों री रे गाऊं वारिता ओ जी हो। अरे उज्जैनी वीरों री गाऊं वारिता ओ जियो। अरे उज्जैनी वीरों री रे गाऊं वारिता ओ जी हो। अरे मोमाजी महाराज री गाऊं वारिता ओ जियो। अरे मोमा धणी री रे गाऊं वारिता ओ जी हो। एक बार पुनः दोनों हाथ उठाए, बोल उज्जैनी वीर की जय, श्री गौ मात की जय।